पंचम स्कंद ऊनविंशोऽध्याय श्रीशुक उवाच एवे किं पुरुषर वाणी राजन शुण परिमाणी तार मन रघुराण ताहांक कनिष्ठ लक्ष्मण परमानंद से ईश्वर जार हनुमंत वीर परम भागवत से निश्चले भक्ति योग नहीं प्रभु पदारविंद तले से वही मनर निश्चले से रामनाथ पुण्यतम गंधर्वे करती गायन ए अष्टसेनार सहिते हनुटी श्रेष्ठ भक्ति मते हेमते करती गायन स्तुति करती तोष मन उत्तम श्लोक तु ठाकुर नमयी तोहर पयर सर्वलक्षण तोर तई सकल श्रेष्ठ तु गोसाई सर्ववंदन तु ठाकुर तते मोहर नमस्कार नर नारायण शरीर परमहंस तु ठाकुर नमयी ब्रह्मांड ठाकुर सकल देवंकर वर महापुरुष महाराज नमस्ते ब्रह्मांडर बीज ए सतेज करी तीनि गुण विनाश करु नारायण प्रशांत साधु तु ठाकुर तते मोर नमस्कार तोहर नाम रूप जेते केही न जानती जगते माया संसारे तोर जन्म राक्षस संहार कारण अन्य मो नाही भगवान सीता हरणे क्षोभ मन अखिल ब्रह्मांड ठाकुर तुम्बे बाकी करी न पारम तेबे हे पत्नी निमंतरे किबा मानव अवतारे एकी तोहरे संभव नाथ तोर मायाई जन्म मरण जार नाही अखिल प्रभु भावग्राही सुर असुर आदि करी ब्रह्मांडे जेते देहधारी हे सर्व आत्मार ईश्वर किय बा कर्तव्य तार उत्तर कौशल रे जाई जे प्रभु नर देह बही हे राम पाद तले मोई हरसे प्रणाम करई शुण राजन मन तो से एबे जे भारत बरसे नर नारायण जे हरि कल्पे पर्यंत तप करी साधुंक परित्राण पाई तपस्या रूपवंत होई भ्रमंती आत्मा सुख मते नारद तांकु तोष चिते भकत साधु जन मेले स्तुति करती से निश्चले नमस्ते प्रभु आदि मूल तो रूप चिंतिए निर्मलम ए ऋषिर वर तु ठाकुर तते मोहर नमस्कार सर्ववंदन तु ठाकुर तते मोहर नमस्कार सकल आत्माभूत तुई तो पाद पद्मे मन देई सकल कर्ता तु ईश्वर दर्शन नाही जे तोहर तुही जे मानव शरीर भगतु करु मेदिनीर सकल देख तु ठाकुर गुण रे दोष नाही तोर ए तोर तही जार मन तार संसार खंडनम दारा तनय धन घर एणे अर्पित मन जार से तोते पाई बटी काहीं श्रम केवल तांक देई हे मोर मूढ़ मति तुई विनाश कर भावग्राही तोहर तही मोर मन निश्चले रहु भगवान ए जे भारत बरस पर्वत अछंती अपारम मंगल प्रस्थ जे प्रभाव मलय त्रिकुट ऋषभ मंदर देवगिरी नील शोक मुख जे इंद्र नीलम त्रिशैल व्यंकट मैनाक कोश कटक ऋष्य मुख रूप स्वरूप सत्य आदि कोलाग्र देवाग्र प्रसिद्धि महेन्द्र विंध्य गिरिधर शक्ति मानुष्य बारिधर कुकुभ पारिजात द्रुम चित्रकूट जे गोवर्धनम काम्य सुमर जे रैवत काम्यगिरी आदि शत हेमते नद नदी आदि शत सहस्र जे प्रसिद्धि ए चंद्र रसा जे तुंगभद्रा ताम्रपर्णी जे अवटोदाम ए शर्करावर्ती तपयसिनी कृतमाला त्रिवेणी वेणी शंकरी गया सती तई शुण राजन एवे कही नावेणी जे गोदावरी भागीरथी सिंधु कावेरी पयोष्टी ताप्ती रेवा नदी सुरेखा नर्मदा ए आदि वेदस्तुति जे महानदी त्रिशामा ऋषि कुल्या नदी कौशिकी सरजु गोमती गंगा जमुना सरस्वती ए दृश्यदवती जे रोषमती षष्ठवती जे सप्तवती सोमा विश्वा चर्मणवती चंद्रभागा जे भीमरथी शतद्रुवितस्मा सिक्नी अंध शोण ए नदी घेनी मुनिए ऋषि आदि नाम कर्म करती एते स्थानम यही पुरुष हे राजन कर्म रे प्राणी हुए जन्म सकल हित कृष्ण वर्ण कर्मरु करी प्राणी जन्म स्वर्ग नरक भूमि भाग कर्म अधिक करी भोग प्राणी सर्वभूते वर कृष्ण रे भक्ति जाहार सर्वभूत रे आत्मा से ही अखिल ब्रह्मांड गोसाई जे वासुदेव चक्रधर ताहार तही मति जारम भक्ति जोग जे दृढ़तारे से प्राणी कर्म बंधु तरे महापुरुष प्रसंग रे हेलारे श्रद्धारे बा करे देवे तार गुण कर्म आनंदे करती गायनम धन्य ताहार जन्म सार मुकुंद पादे भक्ति जारम
ଭାରତ ମାନବ ଜନ୍ମରେ ସେ ପ୍ରାଣୀ ଶ୍ରେଷ୍ଠ ସର୍ବଠାରେ ଦୁଷ୍କର୍ମ ଯଜ୍ଞ ତମ ଦାନ ଏଥିରେ ଅବାକି ବାରଣ ଯଜନ ଆଦି ଯେତେ କର୍ମ ତାହାର ସବୁ ଅକାରଣ ସେ ପ୍ରଭୁ ପାଦ ପଦ୍ମସାର ସୁମତି ନାହିଁଟି ଯାହାର ଜନ୍ମ ଆୟୁଷ ସୁଖମାନ ଏହା ସଂକଳ୍ପ ବ୍ୟର୍ଥମାନ କ୍ଷୀଣ ଆୟୁଷ ଭାବ ଧରେ ମନ ଯାହାର କୃଷ୍ଣଠାରେ ସେ ପ୍ରାଣୀ ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ହୋଇ ତାହାର ସମ କେହି ନାହିଁ ପ୍ରାଣ ପ୍ରୟାଣ ସମୟରେ ଯେବେ ମାନବ କୃଷ୍ଣ ସ୍ମରେ କ୍ଷଣକେ କର୍ମକୁ ଛେଦଇ ବୈକୁଣ୍ଠ ପଦକୁ ଲଭଇ ବୈକୁଣ୍ଠ କଥା ସୁଧାରସ ସ୍ଥୂଳରେ ହୁଏ ଯେ ପ୍ରକାଶ ଆଶ୍ରିତ ପ୍ରାଣୀମାନେ ଜହିଁରେ ନାହିଁ ସାଧୁ ଜନେ ଯଜ୍ଞର ମହୋତ୍ସବ ଆଦି ସ୍ଥଳେ ଜହିଁଏ ପ୍ରସିଦ୍ଧି ଇନ୍ଦ୍ରର ପୁରେ ଯେବେ ହୋଇ ତହିଁରେ ବାସ ନ ଯୋଗାଇ ମାନବ ଜନ୍ମ ହୋଇ ନର କାମେ ଅଜ୍ଞାନେ ଧ୍ୱଂସ ତାର ତଥାପି ପ୍ରଭୁର ଜନମ ତେଜଇ ଛନ୍ନ ଛନ୍ନ ମନ ନାନା ଯୋନିରେ ଜନ୍ମ ହୋଇ କର୍ମ ବନ୍ଧନରେ ପଡ଼ଇ ଶ୍ରଦ୍ଧାରେ ଆଉ ଯେତେ ନରେ ଯଜ୍ଞେ ପୂଜନ୍ତି ସେ ଅଗ୍ନିରେ ନାନା ଦେବତା ରୂପ ହୋଇ ତହିଁ ତା ବିନୁ କେହି ନାହିଁ ତାହାଙ୍କୁ ସେବନ୍ତି ଯେ ପ୍ରାଣୀ ତାହାଙ୍କୁ ମନୁଷ୍ୟରେ ଗଣି ଇଚ୍ଛା ନ କରେ ଫଳ ଦେଇ ଏଣୁ ତା ନାମ ଭାବଗ୍ରାହୀ ଇଚ୍ଛା ନ କଲେ ଫଳ ଦେଇ ଏଣୁ ତା ନାମ ଭାବଗ୍ରାହୀ ପଦ ପଲ୍ଲବ ଭଜନରେ ମନ ଯାହାର ଦୃଢ଼ତରେ ଭକ୍ତଜନ ପ୍ରାଣୀଙ୍କଠାରେ କରୁଣା କରନ୍ତି ବ୍ୟବହାରେ ଜମ୍ବୁଦୀପରେ ନୃପବର ଅଷ୍ଟ ଉପଦୀପ ଓସାର ଅଷ୍ଟ ପୂଜନ୍ତି ବସୁନ୍ଧରୀ ଶରଣ ପୁତ୍ରଙ୍କରେ କରି ପ୍ରଭା ହୋଇଲା ଚାରିଦିଗେ ଏଣୁ ସେ ଅଷ୍ଟ ଦିଗ ଭାଗେ ଶୁଣ ହେ ପରୀକ୍ଷ ରାଜନ ଅଷ୍ଟ ଉପଦୀପର ନାମ ଏ ରମଣକ ଯେ ଆବର୍ତ୍ତକ ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ପ୍ରସୁ ମନ୍ଦ ହରିତ ପାଞ୍ଚଜନ୍ୟ ଚନ୍ଦ୍ର ଶୁକଳ ଲଙ୍କା ଆବର ଯେ ସିଂହଳ ବରଷ ବିଭାଗର ମତେ ଜମ୍ବୁଦୀପରେ ଯଥୋଚିତେ ତୁମ୍ଭର ପ୍ରଶ୍ନ ଅନୁସାରେ ଭନୃପ କହିଲେ ତୁମ୍ଭରେ କହଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଭାଗବତର ଯେ ଚରିତ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମହଂସ୍ୟାଂ ସହିତେ 82 पंचम स्कंदे जम्बूदीप वर्णने नाम 19 अध्याय बोल आनंदे कवार हरि हरि बोल।